हैदराबाद जे सेरी वारे इलाके मां गुजरंदड़ वाह फुलेली केनाल ऐं पिंजारी केनाल जे RD 102 जे ॿिन्ही पासनि ते गुज़िरियल 5 सालनि खां खाद थी रही आहे ऐं घारा लॻण जो ख़दशो वधी रहियो आहे, जंहिंजे करे सेरी ऐं नौराई शरीफ़ जा सवें ॻोठ ॿुॾण जो ख़तरो आहे। जॾहिं त हिन भेरे 60 सैकड़ो खां वधीक बरसाति पवण जो इम्कान आहे। अहिड़े सबबि ॿिन्ही वाहनि जे चइनी पासनि ते वॾे पैमाने ते घारा लॻण जो इम्कान आहे। ॻोठाणनि मोहम्मद साले मुग़ल, अनवर मल्ला, रमज़ान नूनारी, नवाज़ नूनारी ऐं ॿियनि चयो त बरसाति जे मौसम में फुलेली केनाल ऐं पिंजारी केनाल जे ॿिन्ही पासनि ते हर साल वांगुरु हिन साल बि बरसाति में पाणी जो वॾो वहिकिरो अचण जो अंदेशो आहे, जंहिं सबबि सवें ॻोठ ऐं ज़र ज़मीन में पैदावार खे सख़्तु नुक़सान जो ख़तरो आहे। काफ़ी नुक़सान थियो आहे। गुनी फुलेली जंहिंमें सवे ॻोठनि जो ख़तरो आहे। ऑफिसर चवंदा फ़क़ति खानापुरी कंदा आहिनि, हा करे वेंदा आहिनि, पर असांखे ख़बर पई आहे त बजट बि आहे। पर 7 सालनि खां असांजी इहा वाह वेला लॻी आहे, जंहिंमें गाजा मोरी आहे, निज़ामानी आहे ऐं सिटी शेरी बि आहे। हीउ जेको आहे खंड आहे, हिनखे पूरो साल थी वियो आहे। हीउ जेको आहे पहिरियां विज़िट बि थी विया 2-3 चकर, चीफ साहब बि ॾिसी वियो आहे, इंजीनियर साहब बि ॾिसी वियो आहे, SDO साहब बि ॾिसी वियो आहे। सभिनी खे ख़बर बि आहे। 2 चकर पहिरियां जेको आहे थिया माना इहे लकड़ा हाणे हलाया विया आहिनि। तक़रीबन हिनखे 3 साल थी विया आहिनि। इन विच में हिन को पिचिंग वग़ैरह कुझु बि कोन थी सघियो। इन करे हींअर हिनखे वधि खां वधि माना हिनखे घारी पवण जो ख़तरो आहे। हुन आला अख़्तियारनि खां ॿिन्ही वाहनि जी किनारनि खे मुकमल भरण ऐं पिचिंग कराइण जो मुतालबो कयो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk